मोला अइसे लगत हे भैया दीदी मन, ए बार ना रावण ला जलाए बर नइ परही। मोला लगत हे पानी म बोहा जाही भगवान कसम। देखत हा, हैं, कइसे पानी, माने एहा ना बिहनहा ले तीसरा बार बरसत हे। हाँ, तीसरा बार बरसत हे भैया। अब देखा तो बहिनी मन, हैं, त भाई ये बार ना जलाए वाला सिस्टम नइ चलही, मोला तो लगत हे। हाँ, खुदे अपन आप बुहा जाही रावण हर। हाँ, फेर ना वीडियो नइ बना पात हों, मोर घर म ना पोताई चलत हे। हाँ, अतका काम फदके हे, अतका काम फदके हे, मैं तुमन ला काय बताऊँ बहिनी, बहुतेच काम फदके हे। हाँ, पूरा मोर ना जौहर होत जात हे बहिनी, भगवान ना खाए पिए के कुछु ठिकाना नइ हे। हाँ, दे मन दिन भर बुतेच करत रथे। हाँ, अउ ना काय कहत रहें मैं ह, त एकरे बर वीडियो नइ बनाए पात हों बहिनी मन, एकदम मैं ना मरत हों बुता म। हाँ, तेकर बाद ना मोर घर वाला आही अउ काय कही, "क्या करती हो, क्या करती हो?" आँखी फूटे रथे ओकर, हैं, "क्या करती हो?" ए बार कही ना, भगवान कसम, खोपड़ी फोड़ दहाँ, खोपड़ी फोड़ दहाँ। हाँ, एकदम ना मारे डालहाँ। ए दे, एक झन अउ आगे मोर भैया। हाँ, ए सब झन ना मोर सहयोग कर करके ना करत हे, माने मोर पोताई होत हे। हाँ, लेवा तभो 10-12 दिन में फ्री हो जहाँ, तहाँ ले फिर ना खूब वीडियो बनाहाँ, हैं? जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर बहिनी मन, भैया मन, प्यार दुलार बनाए रहिहा। बहुत बिजी हों, तेकर बर वीडियो नइ बना पात हों। फेर ए बार ना रावण ना जलही नहीं, बोहा जाही, बोहा जाही पानी म। अतका पानी गिरत हे, अतका पानी। ठीक हे, चला हंसत रहिहा, खुशी रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।